नन्नर नया जगह पे है चाहिए। हाँ कह रहा एंकरे नियन अगर पियाजी मिल जाए तो यह नो गाना मुंह से निकली विनय प्रकाशन चलिए लगही हमें से रवो ले ये गाना बा विधायक सपा नेता रतनपुरा गाना के फरमाइश में कि का करे इलू हम महू में कि हमरो के लगही सुतालिए बेटा राउर पी के रोजे करे हमरो के लगही सुतालिए आज भाव में कि आधी आधी रतिया के अरे यूपी से आवेले लेकिन हम तो यूपी कहब आज के हालत देख के ये भाई तो यूपी में भट्टिया पर दारू मिली ना दुकानियों में मिलेला दुकान पर आधी आधी रतिया के भाटा पर से आवेले भट्टी भाटा जंतर के करे कहल जाला ईटा के भाटा कहल जाला आ दारू के भट्टी होला ना ना तो सुनो ना तू हमरा बबन चाचा के ईटा के भाटा जहाँ बैठ ली हो हमने के गावे में यूपी रहिला इटवा के भटिया के नीचवा सब बैठ के महुए दिल बात पिएले सन अल्लाह ला एगो पाउच आ धिया धिया धीरती भाटा बोला कि भाटा पर से आवेले पीटी के केवाड़ी हम राके जगावेले गौरी बात बोलो अंजलि ठाकुर कि मारे खाती दौरस लेके बसवा के धाम मारे खातिर दौरस लेके बसवा के धाम सुनो छोड़ दे ई सब कल छोड़ दे देखा दारू पियल बड़ी गलत चीज है अरे पियो तनी कारण बा नथुनी भैया कैसे लेकर रहुआ ढूंढ ले बानी हमरा भिरी दारू पी के तमाशा करता है सही बात ये आपने कभी पूछा क्या ये आपने पूछा कभी क्या कि क्यों पीते हैं क्यों पीते हैं बताइए कि तुर भुलाए खाती को दारू पी ले आके देखो ये सुनो कैसे खाली यह सब बात हुई तो का बात तारा के देखो तो एगो बात हम याद करने बोलिए तनी माइनर में दो हल चल अंकल बोलू भैया कि
कि रूपवा बनाई ले लू बेगला सगाई ले लू रूपवा बनाई ले लू बेगला सगाई ले लू रूपवा बनाई ले लू आ बेग लटकाई ले लू आ तू मऊ में चल ताड़ू रे हाय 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 जिया कि चल ताड़ू रे लयौरी बस में ए गोरी कोस में न तो मऊ के कोनो बलाक पर मुखे से भेंट हो जाई नो अच्छा तो जान तरु का होई चाहे कोनो नौजवान से भेंट होई तो का होई अच्छा तो का होई अरे ठेक जाई माई नस पलस में ए गोरी कोस में पे सुनिए आई हो दादा कैसन पिया के चरे दरबा आई हो दादा कैसन पिया के चरे दिन भर धारा बाटे रहतई तो भीतर दिन भर धारा बाटे रहतई तो भीतर आई हो दादा आज कहे दो आज कही कैसन पियावा के चरित्र बा हां बाकी अनुपमा एक दिन हमारा से कहत रहली हां कि आई हो दादा अरे आई हो दादा देवरा घरे आता अजान तरु का कहला तार देवरा का करला चलत रहे कहेला कि डालब भौजी डीजल तहरा गाड़ी में कहेला कि डालब भौजी डीजल तहरा का में कहेला कि डालब भौजी डीजल तहरा गाड़ी में अरे आई हो दादा देवरा घरे बाकी अनुपमा हां एगो तारा के बूढ़ बाबा देखत रहन ओनिया बड़ी मन से ताकत रह हां तो वो अपना मन में सोचत रहन जाड़ लागत कोनो बात बा जाड़ा में जाड़े में लगी तब वो कहतारी कि आई हो दादा अट्टी से मने बुझाला दरद अच्छा पथ दादा टी से मने दर्द होला अच्छा कि आई हो दादा ये ओम जी हैं और ये भी संगीत के क्षेत्र में हां एक बार यूट्यूब वाले भाई इनको भी दिखा दीजिएगा ये ओम बाबू हैं जो संगीत के क्षेत्र में भी हम तो गाना सुने नहीं हैं समय मिला तो नथुनी भैया से कहेंगे हां बिल्कुल बिल्कुल एक गीत आप गाइएगा बाकी सरस्वती का नाम लीजिए अच्छे गीतों का प्रयोग कीजिए और खूब आगे जरूर बढ़िए बढ़िएगा बहुत आगे बढ़िए जा आशीर्वाद बा ओम बाबू एकदम बन रह जा हे मौसिया के गोड़ लगबा ए, ताके बढ़ जीव तो मौसा के गोड़ में लाग लेलु ने चुपचाप से रहो कि आई हो दादा अरे टी से कमर के सीली पर मन करेला हना के टांगी आईती पीपर ये बाबा कह रहे हैं बाबा के तहरा पर लाइन जब मरले बाड़ो तो वो लहंगा क्यों रखेंगे वहाँ पे अरे भाई उहे नु कहा जाला चांद के जी भल्ला पटा गो अनुपमा कि आई हो दादा पीसे कमर के सिली पर बावरी का क्या रतिया बलमुआ ए बलमुआ के नाम रतिया बलमुआ आइले अरे ऐसे ना बहू कइले आहो जियल हरान भइले अरे लेके परान गइले आई हो दादा जिया जिया आई हो दादा कोनी पियावा के छही बरसा आई हो मन पर लहंगा के टांग दी पीपर
गीत सब कहीं हो सही बात। है ना। एगो गाना सुनले रहलू कल्लू जी गौले रह। लेकिन आज इनका जिस तरीके से मिजाज लग रहा है या जिस तरीके से ये मुझे पूछ रहे हैं या डेली से झगड़े में करते रहे हरदम मंच पे ना हो खो मोबाइल पे अब झगड़ा होला लेकिन कि मरही के बाटे ता